हम बिटिया रानी बीमार पड़िए गेली। चला चला तोरा के मोतिहारी देखा। मॉर्निंग कैसन बानी रहुआ लोग, उम्मीद हुई रहुआ लोग बहुत ही बढ़िया होखम। हमहू तो बढ़िया है बानी, लागत ही बाटे कि पहले से बेहतर लागता और तबीयत भी ठीक ठाक है ही बा। तो वैसे भी बहुत जनन के ये भी लागत रहा, बहुत खटकत रहा हवे कि हम बीमार बने तो बीमार ही रही, लेकिन भैया बीमारी बा तो ठीक होइए जाला। ऐसा थोड़ी बाटे कि आदमी एक देखा में चल गेल, ऐसा थोड़ी होकेला। हाँ लागेला जैसे कि ज़्यादा बीमार पड़ला पे लागेला कि अपना ही ठीक हो पाए, चल ना पावता नहीं, तो ऐसा ना बा। समय के साथ साथ हर चीज़ के भी बदलाव आइए जाला। मौसम है और वैसन मौसम में तो सब केहू ही बीमार रहताटे, तो हमहू बीमार रहिए गे रहनी हवे। लेकिन जे जे भैया कमेंट कैले रहल ना, गलत कमेंट रउआ लोगन के मुबारक हो। उम्मीद होके कि रउआ लोगन के घर में वैसने होखत होके रउआ लोगन के साथे, तो एला हम बुरा ना ही मानम, काहे कि जेकर गारी ओकरे के प्यारी, हमरा से काहे करे के बाटे। टेंशन तो ई बात के बाटे ना कि हम बीमारी के चक्कर में भाई लोग घर हमर ढलायल ना, हम बीमार रहनी, अब सुन तनी मिस्त्रियों बीमार हो गेले। तनी मोतिहारी घुमा दे तो तोहर बीमारी ठीक हो जाए। एकरो भी तबीयत खराबे हो गेल, लेकिन लड़ाई करे खातिर तबीयत नहीं के खराब भेला, खाली काम करे खातिर तबीयत खराब भेल बा। आ लड़ाई करे खातिर तबीयत नहीं के खराब भेल। सारा नौटंकी बाजी निकाल दे हम हो। रुको बताओ तनी, रुको, जाओ जाओ ना जाके ना।